भाग्यवान क्रिस्ताचे कृपे निवर आमकां आमचे देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आपले सुमेचे साकर नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आणि देवाचो पूत मनीस जालो नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावरवी मुंशापण बदलले आम्ही जरा झाले कृपा आमच्या अंतस्करणाने महिमा बापा खानी पुता खानी पवित्रत्म्या महिमा बापा खानी पुता खानी पवित्रत्म्या महिमा बापा खानी पुता खानी पवित्रत्म्या देवा गेल्या भडव्या गुजरातल्या देन वखत जतबेन मुली मोत उजवाडाय रात संभाळ आणि आमेन. श्रेष्ठ भडव्या भगवान गेली आमका संभाळ देवसराच्या खोटेपणाचे आडियम काम कांदा तुम्ही देवतांका फरमाव दे म्हणून आम्ही लालेन मागता आणि तू या सर्गेच्या फौजींच्या कुवारा मी विबाडो संसारात बहुच्या सैतानात आणि त्याच्या हेरा खोट्यातल्या देवाच्या पदवीन यमपडाल शासनाचो विषय दितांका निरंतर प्रकाश ते विषय घेऊन आमेन. मानता देवाक सर पदार्थ बापा आणि प्रथमच्या रचना जेजू ख्रिस्ता आमच्या सुम्या पवित्र आत्म्यावर गर्भी संभालो तुकार मरियता जन्मलो स्फुलत काल तने असले का कुरसार जडलो तो मेलो आणि तका निके पेलो मध्ये देवलो इसरा दिसा मेल्लांतलो जीवन जलो सडलो देदा देवबाच्या उजव्या बसलो जीवांची आणि मल्ल्यांची मानता पवित्रत्म्या कॅथोलिक पवित्र सभे तांचो एकता पात्रांचे बक्षणे तिचे जीवन पोड ती शासनाचे जीवी आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुमयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या एक घडीभर आमचे माईक आम्ही अनम्यूट करूया सांगाता मिळून त्या समयाची घट्ट तला स्तुती करूया.
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. पदवी Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 Rudi, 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 Rudi. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 ria. Hallelujah. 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 Dole tampon gavya. Hallelujah. Dunia tamche ukte doria. Hallelujah. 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 Pradekpati hallelujah. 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 Paradik padi gattida. Hallelujah. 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 Paradik padi hallelujah. Hallelujah. Bhakti Punan Gavya. Hallelujah. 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 सगळे तका समर्पण परत गावया. Hallelujah. Hallelujah. आराधन कन गाव्या दोळे दोळे आमचे दाखव. Hallelujah. Hallelujah. परत पुढे Hallelujah. Hallelujah.
Hallelujah. Someone's anointing. देवाने त्याचं गावी Hallelujah. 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 Jesus, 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 डोळे उघडे कर नका, डोळे दंप्या. Jesus, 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 Jesus. Micah chapter 7:7. मिका प्रवादीचं पुस्तक 7 अध्याय 7वी ओळ. पूण हांव सर्वेस्पराची वाट पळोवन रावतलो. हांव सर्वेस्पराची वाट पळोवन रावतलो. ह्या शनिवाराच्या दिसा, ह्या सकाळींच्या वेळा देवाचे उतर आज आमकां सांगता. हांव आज सर्वेस्पराची वाट पळोवन रावता. सर्वेस्पराची वाट पळोवन रावता. सर्वेस्पराची, ताची एकल्याची वाट पळोवन रावता ह्या शनिवाराच्या दिसा. आज आम्ही कोणाची वाट पळोवन आसा? कोणाची वाट पळोवन आसा? देवा हे काम दे, काम दे, काम दे, काम दे. जेन्ना काम जालें, बंद. मागीर टायम मेळना, मागण्याक येवंक टायम मेळना, मागणें करूंक टायम मेळना. देवा एक पटी ह्या संकश्टांतले भायर काड, एक पटी ह्या संकश्टांतले भायर काड. एक पटी त्या संकश्टांतले भायर आयले, देवान भायर काडले. परतून बिजी, वेळ ना, काम आसा. पळय, आज हांव आनी तू कोणाची वाट पळोवन आसा? जर हर एका सकाळी आम्ही ताची वाट पळोवन रावता,
Psalm 5:3 सर्वेस्परा सकाळच्या वेळार तू म्हजो थाळो ऐकत आहे. सकाळच्या वेळार म्हजी विनंती तुझे मुखार दवरता आणि तुझेर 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 मुझे दोळे रावन रावता. तुझेर मुझे दोळे लावून रावता. आज या सकाळीच्या वेळार आज आम्ही ताचेर आमची नदर घाल रावूंक जाय. ताचेर त्या सोम्याचेर देवाचे उतर आमकां म्हणटा कशे जाकेव जेजूची वाट पळोवन रावलो. केन्ना जाकेवाक कळलें तो फलाण्या वाटेर येता. तो पयले दवलो आणि रुंदीच्या रुखार चडलो. पूण जेजू खळीत आसले तो रुंदीच्या रुखार चडला म्हणून त्या देखून जेजू म्हणालो जाकेवा तू सकला देव. म्हाका तुझ्या घरा जेवणाक येवंक जा. I want to come to your home today. आज तुझ्या घरा म्हाका येवंक आसा. आज जेजूक म्हज्या आणि तुझ्या घरा येवंक आसा. आज हांव आणि तू ताची वाट पळोवन आसा ओंगी. कशे तो मोठो जाकेव इतल्या व्हडल्या रुंदीच्या रुखार चडलो आणि जेजूक कशे म्हणी पळय म्हूण राखून रावलो. आमी सकाळींच्या वेळार ताका राखून रावता ओंगी. केदळा ताचें उतर ऐकता. केदळा एक फावटी मागणें सुरू जाता. केदळा ब्रदर प्रकाशाचे मागणें 5:30 सकाळी सुरू जाता. ह्या दिसांनी जेरिको मागणें सुरू आसा. सोमारा दीस आख्रेसो जेरिकोचो मागण्यो. आख्रेसो दीस जेरिकोचो मागण्यो आसा. मंगळारा जावन जुच्या पवित्र काळजाचे नोवेन सुरू जाता. राखोवन आसा ओंगी आमी. जर तू राखोवन आसाय आज जेजू तुझ्या घरा येता. आज जेजू म्हज्या घरा येता. आज जेजूक आमच्या जिवितान स्वागत करूया. आज ताका आमी राखोवन रावया. ताका आमी राखोवन रावया. आज ताका सांगया जेजू ये म्हज्या काळजान. ये म्हज्या घराब्यान. ये म्हज्या घरा. ये म्हज्या कुटुंबान. सोम्या हांव तुका राखोवन रावता. सोम्या हांव तुका राखोवन रावता. जेजू हांव तुका राखोवन रावता. ये जेजू. ये जेजू. ये. मॅथ्यू 6:33 सदा पहिले ताचे राज आणि ताची खुशी उरले सगळे जे कितें गरज आसा सगळे ताच्या फाटल्यान येता. पहिले सोदया ते सोम्याचे राज आमच्या जिवितांत उरले सगळे फाटल्यान येता. थँक यू जीसस. थँक यू जीसस. थँक यू जीसस. सांगा आता म्हणून येऊ तर 3 फावटी क्लेम करूया. डिटरॉनॉमी 28
3 to 4. verse 28. आशीर्वादी जातलोय ते शहराला, आशीर्वादी जातलोय ते गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, पीक, घर वापसाची वासना, तुझ्या हिडाची बकऱ्या पिला. 28, 3 to 4. आशीर्वादी जातलोय तू शहरात, आशीर्वादी जातलोय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे त्या शेतांतले पीक, तुझ्या घर वापसाची वासना, तुझ्या हिडाची बकऱ्या पिला. 28, 3 to 4. आशीर्वादी जातलोय तू शहरात, आशीर्वादी जातलोय तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या घर वापस, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या घर वापसाची वासना, तुझ्या हिडाची बकऱ्या पिला. नमान मरिये कृपेन भरले, सुमित तुझ्या असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. आज देवाचे उतर म्हणता जेजू म्हणालो, आत्मो तयार असा पूण कूड अस्कत, आत्मो तयार असा कूड अस्कत. देवान या कुडी भितर आत्मो घालून आत्म्यान कुडीचेर अधिकार चलय जाय म्हणून केल्ले, पूण आज कूड आत्म्याचेर अधिकार चलोवन आसा. उलटा चला, कूड सपोर्ट करना, मागण्याक बसताना न्हीद पडता, मागणे बोरिंग जाता, मागणे सदांचे जाला, रेग्युलर प्रॅक्टिस, काही डिफरन्स दिसून येना, मागण्यान पावर दिसतेत ना. आज या हर एक चिंता सोम्याच्या समर्पण दिव्या. आज आमच्या मागण्यान पावर दिसूंक जाय, आम्ही आत्म्यान आणि सतान बरोवन मागोंक जाय. आत्म्यान बरोवन आमच्या भितर जी येता त्या पवित्र आत्म्याक, 1 Corinthians 3:16, त्या पवित्र आत्म्याक सांगूंक जाय, ये पवित्र आत्म्या आज म्हाका मागोंक शिकय, ये पवित्र आत्म्या आज मागण्यांत वेळ खर्च करूंक शिकय. आज मागणे उपगोण सत्ता, पुरासण सत्ता, न्हीद येता. पवित्र आत्म्या ये तू, ये म्हाका मागण्याक कृपा दी, म्हाका मागोंक शिकय. म्हज्या तर्फेन तू माग. ये पवित्र आत्म्या, ये पवित्र आत्म्या आज आमच्या कुडीच्या अस्कत कायचेर जैतरो एक देवाच्या दैविक आत्म्या, जेजून बसयल्ल्या आत्म्या घटाय दी, कृपा दी. सांगता म्हणून होतं 3 फुटी क्लेम करूया. एझेकिएल 36:27. हा म्हजो आत्मो तुमचे भितर घालतलो, तुम्ही म्हज्या कायद्या प्रमाणे चलूशे करतलो, तुमच्या आज्ञा तुम्ही पाळीशे करतलो. तातो सर्वेस्पर. एझेकिएल 36:27. म्हजो आत्मो हांव तुमचे भितर घालतलो, तुम्ही म्हज्या कायद्या प्रमाणे चलूशे करतलो, आणि म्हज्या आज्ञा तुम्ही पाळीशे करतलो. उलयता तो सर्वेस्पर. एझेकिएल 36:27. म्हजो आत्मो हांव तुमचे भितर घालतलो, तुमच्या कायद्या प्रमाणे चलूशे करतलो, आणि म्हज्या आज्ञा तुम्ही पाळीशे करतलो. उलयता तो सर्वेस्पर. नमान मरिये कृपेन भरले, सुमित सुवेसा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. समर्पण दिवन माग्या विशेष हर एका पिढेस्तांक समेशतान भेटून देऊया. भूक मगाळा बाप्पा, आज आमच्या कुडींत कितली पिडा आसा, विंगड वाईट मात्याच्या तकलेतान पायतळापर्यंत पिडास पिडा, विंगड पिडा, जल्मातान मरणापर्यंत पिडास पिडा. कितले जना ल्हानशी भुरगीं जन्मल्ली हॉस्पिटलांत आसात, सिरियस आसात, आज व्हेंटिलेटर आसा, इन्क्युबेटर आसात. मागीर हर एका पिडेस्तांक सुमेच्या भेटून दिवया.
सोम्याची काकूळ देवणी होती. देवा दया दाखय या भुरग्यांची, दया दाखय. मागया कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, हार्टाचे प्रॉब्लेम, लिव्हरचे प्रॉब्लेम, किडनीचे प्रॉब्लेम, पीसीओडी समस्या, ओव्हरियन इश्यूज, गायनिक इश्यूज, ब्लॅडरचे इश्यूज, प्रॉस्टेटचे इश्यूज सगळे सोम्याच्या तान भेटून देऊया. गुण करतलो आमचो सोमी. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पोर सगळ्या मनशाकुळा सोदेव, म्हाका कितें असाध्य. हांव सर्वेस्पोर सगळ्या मनशाकुळा सोदेव, म्हाका कितें असाध्य. विशेष सगळे साथ त्या सोम्या लागीं आमची हर एक पिडा समर्पण दिवन सांगाता म्हणूया. साम 6:4 परतून ये सर्वेस्पोर म्हाका वाटय. साम 6:4 परतून ये सर्वेस्परा तुझो जीव निवार, तुझ्या मोगाक लागून म्हाका वाटय. साम 6:4 परतून ये सर्वेस्परा तुझो जीव निवार, तुझ्या मोगाक लागून म्हाका वाटय. मान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमच्या भुरग्यांक सोम्याच्या ता समर्पण दिवया. दोन्ही हात आमच्या वयर उबारया. शेत रान हे उतर आमच्या भुरग्यांपासून क्लेम करया. आज आमची भुरगीं आमच्या तां पयस आसा जावंक पुरो. आज आमची भुरगीं बिगड बिगड अस्कत काय आसा जावंक पुरो. अस्कत पडल्यान जावंक पुरो. सगळे तांचे जिवे सोम्याच्या तां समर्पण दिवया. आशीर्वादा तांचेर, तांच्या फुडाराचेर, तांच्या शिकपाचेर. जी पिडा तांकां सतायता जेजूच्या नावान ह्या सगळे तांकां सणसणी, कन्फ्युजन, मिसअंडरस्टँडिंग पयस जावं दी. सगळ्या भुरग्यांक समर्पण दिवन सांगाता म्हणून हे उतर 3 फावटी क्लेम करया. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आणि शांतीचे तांकां भोगूंक मेळटले. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आणि शांतीची भक्ती तांकां भोगूंक मेळटली. आयझाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सर्वेस्पर शिकयतलो आणि शांतीची भक्ती तांकां भोगूंक मेळटली. नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या आंखळीच्या कणा जाता जाल्यार आमी दिंब्यार पडया. दोन्ही हात आमचे वयर पारया. जकारिया 2:9 हंस जातलो ताचे भोवती एक उजासो फागर. आज तो सोमी जावं दी उजासो फागर कुवेटच्या भोवतणी, दुबईच्या भोवतणी, इस्रायला भोवतणी, अमेरिका भोवतणी, इराण भोवतणी, पॅलेस्टिना भोवतणी, लिबिया भोवतणी, लेबनॉन भोवतणी, कतार, बाहरीन सगळ्या राष्ट्र भोवतणी तसं सोमी उजासो फागर जावन रावून दी. या राष्ट्रामध्ये चलते असले सगळे मिसाइल्स या सगळे निष्क्रिय जाऊन दे, निर्फळ जाऊन दे, निर्फळ जाऊन दे. जेजूच्या नावान निर्फळ जाऊन दे. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान. आज परत तुझा कुठल्या सर राष्ट्र उसांबळ झाले राष्ट्र शांत जाऊन दे, शांत जाऊन दे. कितले जाणा येदोळस गावाक गेल्यान जावं पुरो, कोण विजिटाक गेल्यान जावं पुरो. आता आकांतांत आसात. सोम्याच्या तान भेटून दिवया तांकां. तशेंच कितले जाण आमचे लागीं मागोंक सांगला. आमच्या मागण्याची गरज आसा. कोण ट्रॅव्हलिंगा वयचे आसात, टिकेट काढल्या, सगळे प्लॅन जाला. सोम्याच्या तान भेटून दिवया.
कोणाची इंटरव्ह्यू आसा, कोणाची सर्जरी आसा, कोणाचे मेडिकल प्रॉब्लेम चलून आसा, कोणाची केस चलून आसा, सगळे सोम्याच्या हातान भेटून दिवया. आमची सगळी मागण्या सोम्याच्या हातान भेटून दिवया. आमची सगळी गरज मता बघें पाप सिबा सगळा बिस्पान काढीनला याजा के भावन दरबणी सगळ्या लायका आमचे स्पिरिच्युअल डायरेक्टर तसेच आमची सगळे जमत सोम्याच्या हातान भेटून दिवया. सांगाता म्हणून उतर 3 पटी क्लेम करया. Zakaria 2:9 हांव सतलो ताचे भोवती उज्यासो पांगल उलयता तो सुरेश मध्ये आसतले म्हणजे महिमा. Zakaria 2:9 सतलो ताचे भोवती उज्यासो पांगल उलयता तो सुरेश आणि ताचे मध्ये आसतले म्हणजे महिमा. Zakaria 2:9 ताचे भोवती उज्यासो पांगल उलयता तो सुरेश आणि ताचे मध्ये आसतली म्हणजे महिमा. नमान मरिया कृपेन बरले समजे सुबह स्त्री आम्ही तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. हालेलुया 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 फ्लाविया जुलियन मस्करेनस मेरी डिसोजा एसएम फर्नांडिस जुलिया डिसोजा लॉरेंसिया फर्नांडिस फ्रैंकलिन मोंटेरो शालिनी डिसोजा हालेलुया हालेलुया क्लारा अल्वा सिनेला हालेलुया हालेलुया मैक्सी मेल्विन रॉड्रिगस अनारिटा कुटेनो हालेलुया हालेलुया सिरिल फर्नांडिस हालेलुया लिली फुटाडो मिलाग्रीना बोर्गेस हालेलुया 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 विल्सन फर्नांडिस हालेलुया हालेलुया प्रिया ठाकुर हालेलुया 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 डोमिनिक नीना मेल्विन शरल सोनल टेरेसा हेनरी मार्गरेट क्रिस्टन मिल्बन प्रतिष्ठा नैन्सी सविता अनिल ग्लोरिया क्रिस्टल हालेलुया हालेलुया एडन हालेलुया हालेलुया रिहाना हालेलुया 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 डेरिल हालेलुया हालेलुया गीता हालेलुया आरन हालेलुया हालेलुया ग्रेटा गलीना हालेलुया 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 जेसिंता जॉयस माइकल जूलिया स्टेफनी जेसन स्टीफन लीना लीना डी सुजा लिडविन वरेरियन सोनल ऑडलिन लविना कार्डोजा हालेलुया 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 मरिया फेराओ मेरी डिसोजा प्रदीप सेबॅस्टियन जॉन डेन्झल रोशनी विक्टर वो मगळ बापा या सगळ्या तुझ्या भुरग्यांक समर्पिता. आज आम्ही तुझी वाट पळोवन आसा. आमची सडवण करतलो देव तो, आमकां या आकांतांतलो भायर काडटा तो देव तो, आमकां झुजांतले राखता तो देव तो, आमकां हर एका दिसा आमच्या हर एका कामाचेर बेसांव घालता तो देव तो, आमकां आशीर्वादीत करता म्हणून देव तूं जावन आसाय. अब्राहमाचे बरी आमची अब्राहमाची संतत वाडोवन आज त्या आपणाक तू आमकां हर एकल्याक आपली फर्जा करून घेतलो. आमचो देव आणि आमचो सडवणदार जाल्लो तू. आज तुका जावं आराधन महिमा स्तुती. आज बापा या सगळ्या तुझ्या भुरग्यांचे जिवीत समर्पण दितना तांचे जिवीत आशीर्वादाने भर, तांच्या कामाचेर आशीर्वाद घाल, पयणाचेर आशीर्वाद घाल. ग्रेस आज आत्मिक ग्रेस खायन भर जेजूच्या पवित्र बळवून नावान मागता. आमेन आमेन आमेन. उडास दवर ये बहुदयाळी अंकारी दुसऱ्याक दवरलो तुझो आधार मागलो पत्याने धैर्यकान घेऊन तुझ्याकडे येता. पत्नी कधीच तुझे मुखार तुमच्या मुखार रावता. मुने सल्ल्या देवपुताची माई ते मागणी तिरस्कार करनाका. कोण तुझे काकुळतीन म्हजे मागणी ऐक आणि हांव मागता ते म्हाका दी. आमेन आमेन आमेन. नवान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुवास आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. प्रेज द लॉर्ड. मगाच्यानो तुमकां सगळ्यांक कळीत आसत गडपणे परत थंय हांगा झुजां चलूनच आसात. थंय हांगा अशांती असमाधान विस्तारचे आसा. लोकांचे जिवीत आकांतात आसा. मगाच्यानो येया आम्ही सांगाता म्हणून मागया. सांजेर 10 ते 11 वरां इंडियाचो टायम, कुवेटचो टायम 7:30 ते 8:30
दुबयचो टाइम 8:30 9:30 1 घंटो बसच्या सोम्याच्या हजारपणात आणि माग्या काकुळट माग्या काकुळ दरा देवा काकुळ कर. आज आमची काळजा मात्र नाही, आज या जुजाक देवल्या हर एका राष्ट्रांच्या वडिलांचे, त्या राजकारभारांचे काळजा तुझ्या काळजासारखे घर म्हणून मागया आणि हर एका दिवसा आम्ही जॉईन जाऊया झूमाचेर. ओके, तशेंच तुमची टेस्टमनी तुमची पेटिशन तुम्ही दंडिया 9900332411 तुम्ही दंडिया. आणि 20 मिनिटांनी ब्रदर फ्रान्सिस लो बसून टॉक युट्यूबाचेर पवित्रत्म्याचेर 8वो भाग तुम्ही पळया आणि हेरांक तुम्ही धडा. ते तुमकां हर एकला आशीर्वादांनी बेस्तावानी आनी कृपेन बरोदी. प्रेज द लॉर्ड. God bless you. Praise the Lord, brother. Thank you.